করনো এ কপাট আরি মারে এ বাহ মাতি করে শৈলী একটা উঠলে সর তোকে বল ন করি হ্যাঁ মোর না শোনো এড্রেস কেন মানে রাতে তুই কোন মরিসালে বুবার এক ববল মালো এডক রাতে তুই কোন তে গালস নি রে আরে মোর কপাটে আছে ডব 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 মারলস নি টিকে সাহায্য করো দয়া করো টিকে সাহায্য করো তোকে চারজ করবা এবে মোর না যে চারজ করলি কিনা পালাইলা তাকে চারজ করে করে মুই তাকি গালি আছি তোকে মুই এবে চারজ করে ন পারি তুই সকাল কে আও চারজ করে দিবি যা মুই এক শৈলী আছি দয়া করো বাবু টিকে তুই রাতে কুয়াড়ি যাবি হ্যাঁ আজ গোটাই রাতে হ্যাঁ টিকে কোতে জায়গা দিও তোকে আমার ঘরে কাই বাকারে লাখি হ্যাঁ শুরু এমন সে মুন্ডে ঘর বাঁধলা আছে বাখরা বাখরা 9টা বাখরা 13টা বাখরা 2 লাইন করে বাঁধলা চাকর ঘর গেল জায়গা ন দেও কি মোর ঘরে কাই বাই দিয়ালে সোনু আকা দানবা টুকি রে হ্যাঁ সোনুর ঘরে আকা দিয়ালে আই ভাই হ্যাঁ মুই এবে গাতলি আছি ন বাড়ি যা কোনতে যাব তুই যা সাহায্য রাতে গোটাই রাতে কেবল গোটাই রাতে তোম ঘরে রহিবি কালি পুনি মু চালি যাবি তাকে চারজ করবার রাখা তোকে চারজ করবার রাখি উঠলি আছি তব কপাটল পুগাড়বি তা তোকে চারজ করবি এ বাটে করবি কি এ বাটে করবি না এ বাটে করবি হ্যাঁ আমি তুই করবি আপনি চারজ হ্যাঁ আরে ওটা তোর নবারবা আমার মাইজিকে মারি কেটলি আছে আর তার লকবক সব রুন্ডি করে আস করে মক গুন্ডে ছাপনে মারলে রখিয়া খাবার নাই মাইজি এখন নাকরা করে বেশি রেছে ছি তু ইয়াসি লকমান কে ডরবা লকি মোর নাও সম এড্রেস কে না মানু মুরি সালে তো বুবারা কে বল বল আকে ছাড়ে দিবে আকে চার্জ করবে আকে কবাট বলবে আকে করবে তো আরে কবার খুলবি না मोदी क्या बहुत सा बुढ़ा नहीं এটা কাজে একা মারি মারি আয়া ভাগ ঘরে এটা का तुम अन्ना माजी नी কোনটা ए तुझा এটা मोदी क्या बहुत सा बुढ़ा चाहे तो गर्दी ना लाते अरे इसको तो আগে আগে দাও বাইরে ঢুকে দিছি कौन तेरे पर भाई और बिया चला बे কে আল্লাহ রে तू यार लो কে কইলা এটা कौन तेरे को देख देख আটা মোর রে आगे ना दे কে রান্দারি সাইডটা মু ये दीवार देख ये बाटे তো তো যদি লিখড় চাটতে যাই সিটা মোর সিরা নিয়াতে আ টাকা টাকা सेटा ना रे ए दीवार देख दे ए মোর দিশা বহু সবুরা টাকা না তো বলি मोदी क्या बहुत सा बुढ़ा रे क्या काल क्या जी দেখে আল্লাহ কাজে মারি মারি ধরতা না ए ए क्या लो भाई उठी मारी मारी को आए वो करता और केतलिस की মরমা রন্নানি কে কইলা তোকে কত কে কইলা কত थोड़ा क्या बोले कि ना কে কইলা রে আরে কই ভাইতা তো দেখে নিয়া কে কইলা তুমি নজে না কত কারে বলালি কামো ছট্রম জেলা হ্যাঁ যেমন কইলা তো কেতলা পারলা কেতলা কারি করলি মাইছি আমাকে কেতলা কাটা কেটলি কতদিন বাজা মরে আসলে কতদিন ব্যান্ড ফাটে আসলে মাইছি আমাকে তোকে কেতলা ওটা মারি করে পচি দিলি
ले अच्छी भी माई चार लगले अरे चटन दे मरमाची के चढ़े दिला चस अरे नाकरास दिला डाउल कर जीवा काय वाला के लाका चढ़ा करवा के बोले सीता किन तो चंडी गांव बोलला टाके ए बेटा रामनुस के नहीं लाज भाई को आका तक लागी बोलुस नहीं काय का अरे मैं क्या नहीं करी लाज भाई को आका तक लागी बोलुस नहीं कर्मा रंगानी ते नानुस नाही मैं आणली असकर कुत्री तो के नहीं बाबू बेटा काटा तकलीफ नहीं डाबू असकर समुद्र डाबू ये बोलुस नहीं ये दे कभी देखि देखो बाबा ये दे ना नहीं बोलुस पतिया लुगा के दरी के रहले आछे ते ना नहीं पतिया लुगा दरी के रहता की मैं तो काम लिया असकर कुत्री मैं तो काम लिया छी हाय बाबू हां नहीं बाबू कपट करो और बोलुस कपट करी त लागिने गप कर फुर्ते मक तार दूर कर पटा मैं तो काम लिया असकर कुत्री अरे हम क्या असकर मारा कराई बुआचुस नहीं बाबू सेमिति किछि भी नहीं बाबू सहज कर तुम घरे टिके सहायता कर आज रात पय तुम घरे टिके जागा दे बाबू चली सकाळ को चली दिबी हां दे हमर घर किड़े ठंडी परता मखला से माजी आणला बोली जा तो पचार जा तो रिसा मार देली पता नहीं कि ना तो लाने ले कोई ना गोंड गोंडा के चोपे और आपको को सब कटा के मी तोराया बहुत दे जाने गए आओ ए तो का लग नहीं की नहीं बा ए मोर मुस के आता की ए मोर मुनुस के समान तो का मुरुस ना तो का मुनुस ना मिले की मोर मुनुस ना मिले तो के नहीं बा तमे बहुत पूछ छबा तुम स्वामी सहित मोर किछि भी संपर्क नाही बा किंतु मु गर्भवती अछि मु एबे गर्भवती अछि बा ए सोनू ये देखो कि नहीं गोलपति आती बोलन रे गर्भवती बोलनी गर्भवती बोलता नाव कोइला बेरे मोर नाव गर्भवती मां बोलला बेनी मोर से करन के बहुत बड़ा केता कोले चले मोर दिखिया ये बाकी क्या बोल रहे हैं कैसा कर कुछ बोल रे आज कब चलिस की मोरे ये रे हां मां बात बोले निशान कुछ के ना बात नहीं हां काटा मां बात गलत बोली कि नहीं ये देखो काटा माया हेबा पूरा माया हेबाटा बोलसी केले बोले गर्भवती बोलसी काय माया हेलानी इतिहासी हमर घरे एटा काय माया हेलानी टिया उठला जाबे काय के केनता कर माया हेलानी रे ये रे मां बोली कि नहीं दे सुन दे ये तो नहीं गागड़े आछे रे गागड़ আছে ओ गागड़े आछे হাতে গড়ে মুটে তো মাউস নাই টোড়া ঠোড়া ডিসলানি আর গাগড়েলা আছে বলছি হ্যাঁ শুকলা আছে হাতে টকি তখন গাগড় আছে বলছি से काटा ना रे খাই তো এটা কি নাকি হে দে গণেশলা আছে গণেশ গণেশলা আছে কোন দিনে বিসর্জন করবে সেদিন পুরা মদ খাইলি আর ডগাইলি বিসর্জন দিনে গন্ডরি বলতে রলি আরে এবে কাই গণেশ বসাইব ইমাজি বাউরি এলানি রে মোর মার মারি তো গানবল এই মানুষ কি পানা কেনটা কর বুঝাইলা ওই কাটা নয় ডাড়াই মার দেবি দে এ রে এ নাকি এ দে তার পেটে নাকি বাবু করে বড়লা নি কোনি ও সিধা কাকা করে চলে আছে বলতে রে না বুঝুস মা কাকা আছে বলে না বুঝুস গর্ভবতী আছে বলে না বুঝুস তুই গাগড়া আছে বলে না বুঝুস তো কত কলে মে না বুঝতে রে তুই এইলা তো মই জানবি না লাডার কেনতা করে জানবি হ্যাঁ আলে গাটা লে আসনা এ টকি তুই কোন টাইম আইলো তুস রে হ্যাঁ आज गोटाई राती तुम घरे रहिबी बाबू गोटाई राती तुम घरे रहिबी बाबू वर्तमान मो गर्भवती वर्तमान मो गर्भवती अछि एबे कुआडे जिबी
parle satki din roje mormaji mokhi sal chikandal phachar bitar hey আজি গোটাই রাতে রহিবি বাবু তো ঘরে আজি গোটাই রাতে রহিবি বাবু দয়া করো কালি দয়া করি সেই কালি সকালে রাতে মু তুম ঘরে রহিবি মা কালি সকালে মু চালি দিবি এ সোনু এ রে রাতে রেবি বললেন রে ভর্তি কটরাতে বেশি আমার তো রেবি একা বললানি আমার ঘরে পিলা নাই টকি নাই নির্মল রবে নির্মল রবে হ্যাঁ তার পিলা কি টকি হলে সরি আমার নাতি দেখলা পড়াইছি কি নাই ওই রে। টকি আমার ঘর টকি পড়াই রবে বড়িয়া আছে রে আমার পিলা নাই টকি নাই রা টকি আমার দিলা এ সোনু এ টকি পেট দুবলানি মুড় ফুলে দিলানি বললেন রে লাগে বললা পেট দুবলানি মুড় ফুলে দিলানি বললানি এ দে রাত রাতে গরব এ দে আশা দিদি লজানি আশা দিদি কাটিয়া রে যা আরে দেখি যা আশা দিদি কাটিয়া রে আলে ডাক্তার হে মজাই করাইবি তো বইবা কিছু বের করে দিয়াবি ও দিন রুজিবা করলাম না কা রুজিবা করলাম না কা আমার ঘরে ঘরে না আর কুরজিবা কটলাম না কা আমার ঘর লা দিয়া বাকাই सेवा करे करे मत कबर छाडलानी और मामला बाटर दुर्ली कांटेक्ट नेरे सोनु घर जाओ तो दुई बागे सी बोलला घर जाओ तो दुई बागे सी बोलला दुई बागे सी बोलला ए दे की दुई बागे गेला रे एला दुई बागे गेला बोले एला बांडी संता रे सिरा तोर बागे काय पावला ए दे बाबू गोटेला रे बाबू एला ओय अरे दे ओला गोनी ननी गुटा वराचे ओ बाटा संगाट लगे कायला बोलायला फुटबॉलायला करायला फुटबॉलायला परा वर्तु में आरे दम बुड़ा हुआ का देखने का लाइला আছে टोकी आसिले गोटो बाप मोट काचे गन देखता হবে पानी गुड़ी तबा देता बाबा आउ का बे बोलता है ये तो देखनी कंती कीरा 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 क्या बात है ऑफर बोल खानला ने दे चावल प्रॉफिट कर जा जा नहीं दे सिबा का जा ऑफर बोल खानला रे तो पछिबा ए दे बाबू बडे लाते मोर पोईची आले रे टोकी तो कोनता है जी गोरो बोती हेली तो कोने भाग बोले कोने खेला केता है काय काय है को ए टोकी केनता है गोरो बोती है हर खजरपति करला जा करे कई गरपति गेली तुकी कायला काय के सेंटेला तो काय के केदला की काय कोले तू कोण आले
ପାଉଥିଲି ମୁଁ ଜଣଙ୍କୁ ଭଲ ପାଉଥିଲି ତାପରେ ଆଉ ଜଣଙ୍କ ସହିତ ମୋର ବାହାଘର ହେଲା ଆଉ ଜଣଙ୍କ ସହିତ ମୋ ବାହାଘର ହେଲା ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ବାହା ହେଇ ତାଙ୍କ ଘରକୁ ଗଲା ପରେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଗଲା ପରେ ଆମ ବାସର ରାତି ଦିନ ଆମ ବାସର ରାତି ଦିନ ମୁଁ ବ୍ୟବସ୍ଥା ପଡ଼ିଲି ତାପରେ ଡାକ୍ତର ପରୀକ୍ଷା ଜଣା ପଡ଼ିଲା ଡାକ୍ତର ପରୀକ୍ଷାରେ ଜଣା ପଡ଼ିଲା ମୁଁ ଗର୍ଭବତୀରେ ଅଛି ବୋଲି ମୋ ବାପା ଗୋଟିଏ ଝିଅ ବୋଲି ମୋ ଅଧାରୁ ଅଧେ ସମ୍ପତ୍ତି ମୋ ବାପା ଗୋଟିଏ ଝିଅ ବୋଲି ଅଧାରୁ ଅଧା ସମ୍ପତ୍ତି ମୋ ନାଁରେ ଲେଖିଦେଇଥିଲେ ମୋ ନାଁରେ ଲେଖି ଦେଇଥିଲେ ତାପରେ ମତେ ଏମିତି ଗର୍ଭବତୀ ଗର୍ଭବତୀ ଅଛି ବୋଲି ସେମାନେ ବହୁ ବୋଲି ଗ୍ରହଣ କଲେ ବହୁତ ନିର୍ଯାତନା ଦେଲେ ବହୁ ବୋଲି ଗ୍ରହଣ କରିଲେନି ସେ ସମ୍ପତ୍ତି ଲେଖିବାକୁ ମତେ ବହୁତ ନିର୍ଯାତନା ଦେଲେ ସେ ସମ୍ପତ୍ତି ଲେଖିବାକୁ ମତେ ବହୁତ ନିର୍ଯାତନା ଦେଲେ ମାଡ଼ ମାରିଲେ ବହୁତ ମାଡ଼ ମାରିଲେ ତାପରେ ମୁଁ ସହି ନ ପାରି ଦିନେ ମତେ ଜୀବନରେ ମାରିଦେବାକୁ ବସିଥିଲେ ବସିଥିଲେ ତାପରେ ବାଧ୍ୟ ହୋଇ ମୁଁ ମୋ ନାଁରେ ଥିବା ସମ୍ପତ୍ତି ତାଙ୍କ ନାଁରେ ଥିବା ସମ୍ପତ୍ତିକୁ ତାଙ୍କ ନାଁରେ ଲେଖିଦେଲି ତାପରେ ମତେ ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲେ ସେ ଦିନରେ ଆଘରେ ବୋଲି ତା ଘରେ ବୋଲି ତମ ଘରକୁ ଆଘରେ ବୋଲି ତା ଘରେ ବୋଲି ଏ ହେଉଛି ମୋ ଦୁଃଖର କଥା ଆଉ ତମ ଘରେ ପହଞ୍ଚିଗଲି ବାବୁ ହେଉଛି ମୋ ଦୁଃଖର କଥା आने नारले केमता करतुस बे कोंती जायतुस बे कायटा एकबे केमता इछे सीता काली को आदिकाली फेरी जाई भाई आदिकाली भल ना पाइबा भल पाइबा त तुमको सरता देखि चाइ कर भल पाइबा आया बार कथा तरवा तुम्ही तो मुन सुमेल समान जाति पासरी देबा हां आया बा का पासरी देबा खाइबा बात के पासरबा आले देखनी से तो घर पाते लु तक जाई कर बिबाल ना तकबे ना बाबू मो बापा मां हां मो प्रेमी को मारी देई आउ जनकर सहित जबरदस्त बाहागर कर देले हेले तोर बाबा माती गोल बाबा पिला के मराई करी अरे यार गोटे के पिला कर देला हां बाबू हां एबे से पिला केमता करला एबे तो का अवस्था देखनी आले तोरा बाबर गल ना तकबे हैं मो बापा मां घर को मुके बे जाई परिबेनी मो बापा मां घर को मुके बे मो जाई बापा मो प्रति बहुत अन्याय करि छथि बहुत बड़ बाबा मो प्रति बहुत अन्याय करछंती सीता का तोर बाबा की का चपा हैं सेंती बाबा अत्र टारले काके लड़ा रे रा हमर घरे रो तोर बाबा के छन देखबी माडो तोके आरी तोर पिला के दर्दी मिस्ते नहीं देबी काय बात बोलसियाला छने तू तो तोर बाबा केता काले छन देखबी जो जाको भल पाउतली ता बापा उसे हम घर चाकर काम करूथिले चाकर काम करूथिले ओहो सेति पई ताकू मारी घर रो बाहर कर देले और मते अन्य का सहित विवाह कर देले बाबू ये तो जाना पड़ला तोर कथा एले तोमर घर चाकर पिला के विवाह भी बोलते लुस्ती हां बाबू हां सेटा के चाकर के काटा नहीं बोलला रे तो के आरी और सावकार कर पिला विवाह कर देला हां बाबू आरी दान संपत्ति के देखी करे सेम निसा तो के लगा लुके करला रे ए त कुरकुंदाले तमार लागी निखतला एटा तो गौरव के एटा तो गौरव के बात पिना जानिलु सब ना जानो मु जानि न जल्दी से माने के मुझे जानि न डॉक्टर परीक्षा रे जमा पड़िला ओ रो मुई बुझबी से कथा घर में हे पकड़े ने घरे ने जा हमर देव पिला के कबे निसाम के एटा का उतर ना करसी जी समाव हमर करैसी हमर प्रति पराई करैसी एटा नाती पराई करैसी ना कथि नारे जो चल दी मारामारी पिला तो दिन के मारामारी तेलु केंता लगरेला मापरू मिसा छुटाइसी आका देखी लोके केबे निराश ना कोले मापरू बोलबाटा अच्छे निया खाए नाइ मुई मिसा गोटे पिलार बाबा एली आरे बे नाती देखली बे हां काइटा ले तुम पछ गोंती ता मापरू बोलला गोंती ता मिस्तला बे मापरू आनी कर मोहदला ना से माजी जन्म करले जनता कार कर पिला तो गेले बिसा सी पिला तो हां